हनुमतये नमः। श्रितजनपरिपालं रामकार्यानुकूलं धृतशुभगुणजालं यातु तनवान्तिमूलं स्मितमुखसुखपूलं पीतपाटीरचेलं पतिनतिनुतोलं नौमि बालेशबालं दिनकरसुधमित्रं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रं शिशुतनुकृतचित्रं रामकारुण्यपात्रम् अशनिसदृशगात्रं सर्वकार्येषु जैत्रं भवजलधिवहित्रं स्तौमि वायोसुपुत्रं मुखविजितशङ्चाकं चेतसा प्राप्तलङ्कं गतनिशतचरङ्कं शालितात्मीयपङ्कं नगकुसुमविकटं तक्षसा पाक्षशृङ्गं रिपुहृदयमलटकं नौमि रामध्वजाङ्गं दशरथसुतदूतं शौर्यसायोद्गीतं हतशिशिररिपुसुतं तार्क्ष्यवेदातिपातं मितसगरजखातं मार्गिताशेषकेतं नयनपतगीतं भावये वातजातं निगति सुखिरामं सात्वतेक्ष्वाकुवामं कृतविपविरामं सर्वलोक्षेति भीमं रिपुकलकलिकामं रावणाख्याब्जसोमं मतरिपुबलसीमं चिन्तयेतं निकामं निहितनिखशूरं पुच्छवह्निप्रचार द्रुतगतपरतीर कीर्तिताशेषसारः समसितमधुधारो जातमम्बावतारो नतरघुकुलवीरं पातु वायो कुमारः कृतरघुपतितोष प्राप्तिसीताङ्गभूषः कथितचरितशेष प्रोक्तसीतोक्तभाषः मिलितसुखिहनोषं सेतुजाताभिलाषा कृतञ्जपरिपोष पातु कीनाशवेशः क्षपितबलिविपक्षो मुष्टिपातार्तरक्षा रविजनपरिमोक्षो लक्ष्मणोद्धारदक्षः हृतमृतिपरपक्षो जातसीतापरोक्षो विरमितरणदीक्षा पातु मां पिङ्गलाक्षः सुखितसधुरैनिका पुष्ययाना प्रतीका शमितभरशाको दृश्यरामाभिषेकः स्मृतपतिसुखिसेको रामभक्तप्रवेका पवनसुकृतपाक पातु मां वायुतोकः ॐ नमः इति हम हनुमतये नमः। श्रितजनपरिपालं रामकार्यानुकूलं धृतशुभगुणजालं यातु तनवान्तिमूलं स्मितमुखसुखपूलं पीतपाटीरचेलं पतिनतिनुतोलं नौमि बालेशबालं दिनकरसुधमित्रं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रं शिशुतनुकृतचित्रं रामकारुण्यपात्रम् अशनिसदृशगात्रं सर्वकार्येषु जैत्रं भवजलधिवहित्रं स्तौमि वायोसुपुत्रं मुखविजितशङ्चाकं चेतसा प्राप्तलङ्कं गतनिशतचरङ्कं शालितात्मीयपङ्कं नगकुसुमविकटं
तक्षशापाक्षशृङ्गं रिपुहृदयं लटकं नौमि रामध्वजाङ्गं दशरथसुतदूतं शौर्यसायोद्गीतं हतशिशिररिपुसुतं तार्क्ष्यवेदातिपातं मितसगरजखातं मार्गिताशेषकेतं नयनपतगीतं भावयेवातजातं निगतिसुखि रामं सात्वतेक्ष्वाकुवामं कृतविपविरामं सर्वलोक्षेति भीमं रिपुकलकलिकामं रावणाख्याब्जसोमं मतरिपुबलसीमं चिन्तयेतं निकामं निहितनिखशूरं पुच्छवह्निप्रचार द्रुतगतपरतीर कीर्तिताशेषसारः समसितमधुधारो जातमम्बावतारो नतरघुकुलवीरं पातु वायो कुमारः कृतरघुपतितोष प्राप्तिसीताङ्गभूषः कथितचरितशेष प्रोक्तसीक्तोक्तभाषः मिलितसुखिहनोषं सेतुजाताभिलाषा कृतञ्जपरिपोष पातु कीनाशवेशः क्षपितबलिविपक्षो मुष्टिपातार्तरक्षा रविजनपरिमोक्षो लक्ष्मणोद्धारदक्षः हृतमृतिपरपक्षो जातसीतापरोक्षो विरमितरणदीक्षा पातु मां पिङ्गलाक्षः सुखितसधुरैनिका पुष्ययाना प्रतीका शमितभरशाको दृश्यरामाभिषेकः स्मृतपतिसुखिसेको रामभक्तप्रवेका पवनसुकृतपाक पातु मां वायुतोकः ॐ नम इति हं हनुमतये नमः श्रितजनपरिपालं रामकार्यानुकूलं धृतशुभगुणजालं यातु तन्वान्तिमूलं स्मितमुखसुखपूलं पीतपाटीरचेलं पतिनतिनुतोलं नौमि बालेशबालं दिनकरसुदमित्रं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रं शिशुतनुकृतचित्रं रामकारुण्यपात्रम् अशनिसदृशगात्रं सर्वकार्येषु जैत्रं भवजलधिवहित्रं स्तौमि वायोसुपुत्रं मुखविजितशङ्चाकं चेतसा प्राप्तलङ्कं गतनिशतचरङ्कं शालितात्मीयपङ्कं नगकुसुमविकटं तक्षशापाक्षशृङ्गं रिपुहृदयं लटकं नौमि रामध्वजाङ्गं दशरथसुतदूतं शौर्यसायोद्गीतं हतशिशिररिपुसुतं तार्क्ष्यवेदातिपातं मितसगरजखातं मार्गिताशेषकेतं नयनपतगीतं भावयेवातजातं निगतिसुखि रामं सात्वतेक्ष्वाकुवामं कृतविपविरामं सर्वलोक्षेति भीमं रिपुकलकलिकामं रावणाख्याब्जसोमं मतरिपुबलसीमं चिन्तयेतं निकामं निहितनिखशूरं पुच्छवह्निप्रचार द्रुतगतपरतीर कीर्तिताशेषसारः
समसितमधुधारो जातमं पावतारो नत रघुकुलवीरं पातु वायो कुमारः कृतरघुपतितोष प्राप्तिसीताङ्गभूषः कथितचरितशेष प्रोक्तसीक्तोक्तभाषः मिलितसुखिहनोषं सेतुजाताभिलाषा कृतञ्जपरिपोष पातु कीनाशवेशः क्षपितबलिविपक्षो मुष्टिपातार्तरक्षा रविजनपरिमोक्षो लक्ष्मणोद्धारदक्षः हृतमृतिपरपक्षो जातसीतापरोक्षो विरमितरणदीक्षा पातु मां पिङ्गलाक्षः सुखितसधुरैनिका पुष्ययाना प्रतीका शमितभरशाको दृश्यरामाभिषेकः स्मृतपतिसुखिसेको रामभक्तप्रवेका पवनसुकृतपाक पातु मां वायुतोकः ॐ नम इति हं हनुमतये नमः श्रितजनपरिपालं रामकार्यानुकूलं धृतशुभगुणजालं यातु तन्वान्तिमूलं स्मितमुखसुखपूलं पीतपाटीरचेलं पतिनतिनुतोलं नौमि बालेशबालं दिनकरसुदमित्रं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रं शिशुतनुकृतचित्रं रामकारुण्यपात्रम् अशनिसदृशगात्रं सर्वकार्येषु जैत्रं भवजलधिवहित्रं स्तौमि वायोसुपुत्रं मुखविजितशङ्चाकं चेतसा प्राप्तलङ्कं गतनिशतचरङ्कं शालितात्मीयपङ्कं नगकुसुमविकटं तक्षशापाक्षशृङ्गं रिपुहृदयं लटकं नौमि रामध्वजाङ्गं दशरथसुतदूतं शौर्यसायोद्गीतं हतशिशिररिपुसुतं तार्क्ष्यवेदातिपातं मितसगरजखातं मार्गिताशेषकेतं नयनपतगीतं भावये वातजातं निगतिसुखिरामं सात्वतेक्ष्वाकुवामं कृतविपविरामं सर्वलोक्षेति भीमं रिपुकलकलिकामं रावणाख्याब्जसोमं मतरिपुबलसीमं चिन्तयेतं निकामं निहितनिखशूरं पुच्छवह्निप्रचार द्रुतगतपरतीर कीर्तिताशेषसारः समसितमधुधारो जातमं पावतारो नत रघुकुलवीरं पातु वायो कुमारः कृतरघुपतितोष प्राप्तिसीताङ्गभूषः कथितचरितशेष प्रोक्तसीक्तोक्तभाषः मिलितसुखिहनोषं सेतुजाताभिलाषा कृतञ्जपरिपोष पातु कीनाशवेशः क्षपितबलिविपक्षो मुष्टिपातार्तरक्षा रविजनपरिमोक्षो लक्ष्मणोद्धारदक्षः हृतमृतिपरपक्षो जातसीतापरोक्षो विरमितरणदीक्षा पातु मां पिङ्गलाक्षः सुखितसधुरैनिका पुष्ययाना प्रतीका शमितभरशाको दृश्यरामाभिषेकः
स्मृतपतिसुखिसेको रामभक्तप्रवेका पवनसुकृतपाक पातु मां वायुतोकः। ॐ नम इति। हं हनुमतये नमः। श्रितजनपरिपालं रामकार्यानुकूलं धृतशुभगुणजालं यातु तन्वान्तिमूलं स्मितमुखसुखपूलं पीतपाटीरचेलं पतिनतिनुतोलं नौमि बालेशबालं दिनकरसुधमित्रं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रं शिशुतनुकृतचित्रं रामकारुण्यपात्रम् अशनिसदृशगात्रं सर्वकार्येषु जैत्रं भवजलधिवहित्रं स्तौमि वायोसुपुत्रं मुखविजितशङ्चाकं चेतसा प्राप्तलङ्कं गतनिशतचरङ्कं शालितात्मीयपङ्कं नगकुसुमविकटं तक्षशापाक्षशृङ्गं रिपुहृदयं लटकं नौमि रामध्वजाङ्गं दशरथसुतदूतं शौर्यसायोद्गीतं हतशिशिररिपुसुतं तार्क्ष्यवेदातिपातं मितसगरजखातं मार्गिताशेषकेतं नयनपतगीतं भावये वातजातं निगतिसुखिरामं सात्वतेक्ष्वाकुवामं कृतविपविरामं सर्वलोक्षेति भीमं रिपुकलकलिकामं रावणाख्याब्जसोमं मतरिपुबलसीमं चिन्तयेतं निकामं निहितनिखशूरं पुच्छवह्नि प्रचार द्रुतगतपरतीर कीर्तिताशेषसारः समसितमधुधारो जातमम्बावतारो नतरघुकुलवीरं पातु वायो कुमारः कृतरघुपतितोष प्राप्तिसीताङ्गभूषः कथितचरितशेष प्रोक्तसीक्तोक्तभाषः मिलितसुखिहनोषं सेतुजाताभिलाषा कृतञ्जपरिपोष पातु कीनाशवेशः क्षपितबलिविपक्षो मुष्टिपातार्तरक्षा रविजनपरिमोक्षो लक्ष्मणोद्धारदक्षः हृतमृतिपरपक्षो जातसीतापरोक्षो विरमितरणदीक्षा पातु मां पिङ्गलाक्षः सुखितसधुरैनिका पुष्ययाना प्रतीका शमितभरशाको दृश्यरामाभिषेकः स्मृतपतिसुखिसेको रामभक्तप्रवेका पवनसुकृतपाक पातु मां वायुतोकः। ॐ नम इति।